includes Homa fire ceremony, Sanskrit chanting by Sri Brahmananda Saraswati, Ramamurti S. Mishra, and students, and commentary, recorded live in October 1982 at Ananda Ashram, Monroe, New York. Original CD copyright 2004 by Baba Bhagavandas Publication Trust. Agnaye idam namah Bhuvasa Vayave idam namah Swaha Suryaye idam namah Bhurvasa Swaha Prajapataye idam namah. जयति ओम अस्य श्री नवार्ण मंत्र से ब्रह्म विष्णु रुद्रा ऋषिः गायत्री उष्णी गणस्तुत छंदांसी श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती देवता ऐं बीजं ह्रीं शक्ति क्लीं कीलकं श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती कृते ते जपे विनियोगाम् ओम ब्रह्मा विष्णु रुद्र ऋषिभ्यो नमः शिरसि गायत्री उष्णी गणस्तुत छंदोभ्यो नमः मुखे महाकाली महालक्ष्मी महासरस्वती देवताभ्यो नमः हृदि ऐं बीजाय नमः गुह्ये ओम ह्रीं शक्तये नमः पादे ओम क्लीं कीलकाय नमः नाभौ ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा ओम ऐं अंगुष्ठाभ्यां नमः ओम ह्रीं तर्जनीभ्यां नमः ओम क्लीं मध्यमाभ्यां नमः ओम चामुण्डाय नामिकाभ्यां नमः ओम विच्चे कनिष्काभ्यां नमः ओम ऐं क्लीं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे करतलकर पृष्ठाभ्यां नमः ओम ऐं हृदयाय नमः ओम ह्रीं शिरसि स्वाहा ओम क्लीं शिखाय वसित ओम चामुण्डाय कवचाय ओम विच्चे नेत्रत्र्याय ओषध ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे अस्त्राय फट् स्वाहा ओम अक्षरनासा ओम ऐं नमः शिखायाम् ओम ह्रीं नमः दक्षिण नेत्रे ओम क्लीं नमः वाम नेत्रे ओम शाम नमः दक्षिण कर्णे ओम नमः वाम कर्णे ओम डाम नमः दक्षिण नासापुटे ओम ऐं नमः वाम नासापुटे ह्रीं नमः मुखे ओम शं नमः गुह्ये ओम ऐं प्राच्यै नमः ओम ऐं प्राच्यै नमः ओम ऐं आग्नेयै नमः ओम ह्रीं दक्षिणायै नमः ओम ह्रीं नैऋत्यै नमः ओम क्लीं प्रदीक्षाय नमः ओम क्लीं वायव्ये नमः ओम चामुण्डाय उदीच्यै नमः ओम चामुण्डाय ईशान्ये नमः ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ऊर्ध्वाय नमः ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे भूम्ये नमः ओम कंगं चक्रगजे सुषा परिघां शूलं भुजण्डीं सरा शङ्खं सन्दतिं करैर्त्रिनयनां सर्वाङ्गभूषावृतां नीलास्मद्भुतिमास्तिपादशकां सेवे महाकालिकां याम् हस्तौ सुकृते हरौ कमलजो हन्तुं मधुं कैटवौ स्वाहा अक्षयस्त्रिगपर्शुं गदेषु कुलिशं पद्मं धनुकुण्डिकां दण्डं शक्तिमसिञ्चर्मजलजं घण्टां सुराभाजनं शूलं वासुदर्शने दत्तिं हस्तैः प्रसन्नानां सेवै शैर्यमर्दिनीं महालक्ष्मीं सरोजस्थितां स्वाहा घण्टाशूलहलानि सङ्गमुसले चक्रं धनुसायकं हस्ताब्जय दत्तिं घनान्दविदसीतां सुतुल्यं प्रभां गौरीदेशमुद्भवां जगतां माताभूतां महां पूर्वामत्र सरस्वतीं अविजय शुम्भारि दैत्यादिनीं स्वाहा ओम ऐं ह्रीं अक्षमालिकायै नमः स्वाहा ओम मां माले महामाये सर्वशक्तिस्वरूपिणी चतुर्वर्गस्य वर्गस्त्वयि न्यस्ता तस्मान् मे सिद्धिदा भवा स्वाहा ओम अविघ्नं कुरु मे कुरुमाले त्वं गृह्णामि दक्षिणे करे उपकाले सिद्ध्यर्थं वसीदमं सिद्धये ओम अक्षमालाधिपते सुसद्धिं देहि देहि सर्वमन्त्रार्थ साधनी साधय साधय सर्वसिद्धिं परिकल्पय मे स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा somebody had mala 108 you have okay come on here so begin
वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे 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 स्वाहा ॐ ऐं ह्रीं चामुण्डायै विचे स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्लीं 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 चामुण्डायै विचे स्वाहा
Om Aim Rim Chung Jamundai Viche Swaha. Om Aim Rim Glim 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 Jamundai Viche Swaha. Om Namah. Chandikaya Swaha, Om Namah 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 Shivaya Swaha, Om Namah Shivaya Swaha, Om Namah Shivaya Swaha, Om Namah Shivaya, Om Namah Shivaya Swaha, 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 Om Namah Shivaya Swaha. Om Trayambakam Yajamahe Sugandhim Pushtivaradhanam Urvarukamiva Bandhanan Mrityormukshiyamamrita Swaha. Om Ratri Vekedayati Swaha. Om Ratri Vekedayati Purusha Swaha. Devi Swaha. Akshavi Swaha. Akshavi Swaha.
दिव्यक्षभी स्वाहा दिव्यक्षभी विश्वा आदि स्वाहा विश्वायधि स्वाहा श्रियोदिता स्वाहा श्रियोदिता ऊर्वप्रा स्वाहा ऊर्वप्रा स्वाहा अमर्त्या स्वाहा निबतु स्वाहा निबतु स्वाहा देवी स्वाहा उद्भटा स्वाहा ज्योतिषा स्वाहा ज्योतिषा स्वाहा बाधते तमा स्वाहा दते तमा स्वाहा निरु स्वाहा सुसारं स्वाहा असत् असत् अक्रतु ससं स्वाहा अक्रतु ससं स्वाहा दिव्यायति स्वाहा अपेदु स्वाहा अपेदु स्वाहा आसते स्वाहा आसते स्वाहा नमा स्वाहा सानो स्वाहा अद्ये स्वाहा यस्यां वयं स्वाहा यस्यां वयं स्वाहा निते स्वाहा यामन स्वाहा अभिक्ष्महि स्वाहा वृक्षेना वसतिं स्वाहा वृक्षेना वसतिं स्वाहा वया स्वाहा निग्रामसो स्वाहा निग्रामसो स्वाहा अवीक्षता स्वाहा निपन्वन्तु स्वाहा निपन्वन्तु स्वाहा निपक्षिणा स्वाहा निषेनाश स्वाहा निषेनाश स्वाहा चित्रदर्शिना स्वाहा यावया वृक्यं स्वाहा यावया वृक्यं स्वाहा वृकं स्वाहा यवय स्वाहा तेनं यूर्मे स्वाहा तेनं मूर्मे स्वाहा अथानः स्वाहा सुतरा भवा स्वाहा सुतरा भवा उपमा स्वाहा पिपीषतमा स्वाहा पिपीषतमा स्वाहा कृष्णं दत्तं स्वाहा हस्तिता स्वाहा उसरिणेव स्वाहा उसरिणेव स्वाहा यातया स्वाहा उपतेगा स्वाहा उपतेगा इवागरं स्वाहा इवागरं स्वाहा विश्वा स्वाहा द्वितर्दिवा स्वाहा द्वितर्दिवा स्वाहा रात्रि शोभं न जिज्ञसे स्वाहा शोभं न जिज्ञसे ओम नमः शिवाय स्वाहा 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 ओम The last day of Navratri, that is the final Navdruva, means it comes when there is a cosmic change in energy. After that there will be great change in energy, you know. Change of energy begins 2 times, very great in solar systems. Summer change into rain, and here this changing back into winter. Now will be the beginning of new energy. So you can feel in every religion as they realize something. Now we have finished this, now Jewish big holidays and others. The very singles they come to this conclusion. This is the concluded part, biggest, in which the war going on between the forces in dark and light over that. Om Chandroktam Ratri Suktam Swaha Swaha Visheshurim Swaha Visheshurim Swaha
जगन्धात्रीं स्वाहा स्थिति संहारकारिणीं स्वाहा स्थिति संहारकारिणीं निद्रां भगवतीं स्वाहा विष्णु स्वाहा अतुलां स्वाहा तेजसा प्रभु स्वाहा तेजसा प्रभु ओम विश्वेश्वरीं स्वाहा जगन्धात्रीं स्वाहा स्थिति संहारकारिणीं स्वाहा स्थिति संहारकारिणीं what energy doing to roll is present here. So, it makes you to go, it returns you back. The leaves are coming, manifestation growing. Now they become mature, red, dropping automatic. So these are the work of the nature. Nothing exception in mental thought originates, grow, disappear. Either perfected or imperfected, they have to be done in time. ओम विश्वेश्वरीं स्वाहा ओम विश्वेश्वरीं जगत्तात्रीं स्वाहा स्थिति संहारकारिणीं स्वाहा निद्रां स्वाहा. It is related to sleep, you have to sleep. You awakened here, you are sleeping in heaven. You will be awakened there, you will be sleeping here. That is to put you sleep one way to job. निद्रां भगवतीं स्वाहा विष्णु भगवतीं स्वाहा विष्णु स्वाहा अतुलां तेजसा प्रभु स्वाहा So what energy is, with that you feel in you first, otherwise you will be lost. Imagine you are asleep. Early morning time has come. You get up. Perhaps never give credit how. You will give credit, the day comes you cannot get. Then you realize that it was not me, it was me. Now I am like a cannot. As long as you have legs, you never appreciate. But when you see amputated people, you will appreciate these legs. As long as you see naturally, you never appreciate. But when you lose your eyesight, that day you realize that I think I lost something very much. So the body, the heavenly stuff, it is not for the purpose we are using. It is for purpose of thy will be done on earth as in heaven. That's the whole mantra, idam namama. It is not for myself. It is God for you. But after promise, everything is over. It is just, I have been just opposite to mantra present. It is a energy. If God comes to visit you, how will you know? Manifestation. Yes, that is the substance. तो ब्रह्मो वाचय स्वाहा त्वं स्वाहा त्वं स्वधा स्वाहा त्वमेव संकारा स्वाहा सुरात्मिका स्वाहा सुधा त्वं स्वाहा अक्षरे नित्ये स्वाहा त्रिधा मात्रात्मिका स्थिता स्वाहा त्रिधा मात्रात्मिका स्थिता स्वाहा. In Om Tri Matra Om. That is also energy. त्रिधा मात्रात्मिका स्वाहा ओम नमः चंडिकाय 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 स्वाहा अर्ध मात्रा स्थिता नित्या स्वाहा अर्ध मात्रा स्थिता नित्या यानुचर्या विशेषता स्वाहा चर्या विशेषता स्वाहा तुमेव संध्या स्वाहा सावित्री स्वाहा तुम देवी स्वाहा जननी
परा स्वाहा जननी परा स्वाहा त्वैतद्धार्यते स्वाहा त्वैतद्धार्यते स्वाहा विश्वं स्वाहा विश्वं स्वाहा त्वया एत स्वाहा त्वया एत स्वाहा सृज्यते जगत् स्वाहा सृज्यते जगत् त्वैतत्पाल्यते स्वाहा त्वैतत्पाल्यते स्वाहा देवी स्वाहा देवी स्वाहा त्वम् अस्ति स्वाहा अस्ति स्वाहा अन्ते च सर्वदा स्वाहा अन्ते च सर्वदा स्वाहा विसृष्टौ स्वाहा स्वाहा सृष्टिरूपा त्वं स्वाहा सृष्टिरूपा त्वं स्वाहा स्थितिरूपा च पालने स्वाहा स्थितिरूपा च पालने तथा संहृतिरूपा स्वाहा संहृतिरूपा स्वाहा अन्ते स्वाहा अन्ते स्वाहा जगतोसे स्वाहा जगतोसे स्वाहा जगन्मये स्वाहा जगन्मये स्वाहा महाविद्या स्वाहा महाविद्या स्वाहा महामाया स्वाहा महामाया स्वाहा महामेधा स्वाहा महामेधा स्वाहा महास्मृति स्वाहा महास्मृति स्वाहा महामोहा च स्वाहा महामोहा च स्वाहा भवती स्वाहा भवती स्वाहा महादेवी स्वाहा महादेवी स्वाहा महासुरी स्वाहा महासुरी स्वाहा प्रकृति त्वं च सर्वस्य स्वाहा प्रकृति त्वं च सर्वस्य स्वाहा गुणत्रयविभाविनी स्वाहा त्रयविभाविनी स्वाहा कालरात्रि स्वाहा कालरात्रि स्वाहा महारात्रि स्वाहा महारात्रि स्वाहा मोहरात्रिश्च स्वाहा मोहरात्रिश्च स्वाहा दारुणा स्वाहा दारुणा स्वाहा त्वं श्री स्वाहा त्वं श्री स्वाहा त्वं ईश्वरी स्वाहा त्वं ईश्वरी स्वाहा त्वं ह्री स्वाहा त्वं श्री स्वाहा त्वं बुद्धिर्बोधलक्षणा स्वाहा त्वं बुद्धिर्बोधलक्षणा स्वाहा लज्जा स्वाहा लज्जा स्वाहा पुष्टिस्तथा स्वाहा पुष्टिस्तथा स्वाहा तुष्टि स्वाहा तुष्टि स्वाहा त्वं शान्ति स्वाहा त्वं शान्ति स्वाहा शान्तिरेव च स्वाहा शान्तिरेव च स्वाहा खङ्गिनी स्वाहा खङ्गिनी स्वाहा शूलिनी स्वाहा शूलिनी स्वाहा घोरा स्वाहा घोरा स्वाहा गदिनी स्वाहा गदिनी स्वाहा चक्रिणी तथा स्वाहा चक्रिणी तथा स्वाहा शङ्किनी स्वाहा शङ्किनी स्वाहा चापिनी स्वाहा चापिनी वणभुषुण्डी स्वाहा वणभुषुण्डी स्वाहा परिघायुधा स्वाहा परिगायुधा स्वाहा सौम्या स्वाहा संज्ञा स्वाहा सौम्येतराशिष स्वाहा सौम्येतराशिष स्वाहा सौम्यभ्यः स्वाहा सौम्येभ्यः स्वाहा त्वति सुन्दरी स्वाहा त्वति सुन्दरी परापराणां परमा स्वाहा परापराणां परमा स्वाहा त्वमेव परमेश्वरी स्वाहा त्वमेव परमेश्वरी स्वाहा यच्च किञ्चित् क्वचिद् वस्तु स्वाहा यच्च किञ्चित् क्वचिद् वस्तु स्वाहा सदसन्वाखिलात्मके स्वाहा सदसन्वाखिलात्मके स्वाहा तस्य सर्वस्य या शक्ति स्वाहा सर्वस्य या शक्ति स्वाहा सा तुं किं स्तूयसे सदा स्वाहा तुं किं स्तूयसे सदा स्वाहा mantra asking first to see here, open your eyes and prove one thing which is not product of human Shakti, including yourself. See everything. Whole universe is the great of energy. When energy is sleeping, it becomes solid stuff. Little moving. In sleeping also there is motion. There is no particle without movement. Scientists call it nothing exists without motion. But matter is sleeping. Then water. Same energy. See the water? You go in Niagara Falls, a little bit tiny. The water of the world is too big.
but you will find very enjoyment. I have seen one thing very funny there, and you will notice, and you might have noticed. Everybody is terrified to see that fall. But birds, thousand falling, he just taking risk over them. Danger. But they meditate. And then they get food, some fish they pick up and eat. And see, perfect meditative is fish comes, all of a sudden they pick up. In some dangerous situation they fly up, then they sit again. They will fly and will come sit on the top. And you become jealous at this funny thing. Thousand things, not one. And they are nothing worried because there is food for them. Fish fresh, they don't need to wake or cook. And this they talk. See, there's courage in it. And that way you have to meditate. Because this universe is like thought. And you have to learn to meditate. And pick up whatever comes for you that time. Yaya Tvaya Swaha, Yaya Tvaya Swaha, Jagat Srishta Swaha, Jagat Pata Swaha, Jagat Pati Swaha, Atti Swaha, You Jagat Swaha. God who creates universe protects, and he also comes as a beggar. Mother, give me your matter, so he take body. Where did you get body? From matter. God also, when the use basis, he has no petrol to last Shiva gold for daily. Because it do after energy. Energy everybody needs. Physical, mental, spiritual. So that creator who is so mighty, also sleeping, useless, dead without you. He takes your energy. God is omnipotent because of energy. Yaya Tvaya Jagat Srishta Swaha, Yaya Tvaya Jagat Srishta Swaha, Jagat Pati Swaha, Atti Yu Jagat Swaha, Shobhi Nidra Vasam Nita Swaha, Shobhi Nidra Vasam Nita Swaha. Without you, he is sleeping, he cannot get up from the bed. No power. See, and you need power to get up. How much time you need to come out of your bathroom and everything, morning, that's the great thing. How much time you take to come out? Sopi Nidra Samnita Swaha, Sopi Nidra Samnita. If God cannot get up from his bed, then who are the Tasvam Sotum Swaha, Tasvam Sotum Swaha, Ihe Sura Swaha, Ihe Sura. Who can trace such a power? Who has wisdom? Vishnu Sarira Swaha, Vishnu Sarira Grahanam Swaha, Aham Vishana Eva Cha Swaha, Aham Vishana Eva Cha. Brahma, Vishnu, Shiva, all gods were forced to take body. How came Buddha here? How came Christ here? Did body taken away? They are there. Now nobody knows. And this is the body. Karitase Swaha, Karitase Swaha, Yatu Tasvam Swaha, Kastotum Swaha, Kastotum Swaha, Shaktiman Bhave Swaha, Shaktiman Bhave Swaha, Satum Swaha, Itham Prabhavai Swaha, Swayiryudarai Swaha, Swayiryudarai Swaha, Devi Sansuta Swaha, Devi Sansuta Mohayaitau Swaha, Mohayaitau Swaha, Duradharsau Swaha, Asurau Swaha, Madhukaitavau Swaha. Two demons they can control. Madhu, gratification and pleasure. Madhu, honey, they like honey. And Kaitav, desire of possessing everything. The two make three. The more you possess, the more you want to have. Whole world should be pulled in your house. And you cannot stop. Greater is man and greater is your greed. So see, greater man, greater is greed. If you become president and you pull out the whole national property in your home, and your name and fame, and you can crush the whole country for your sake, that is better. That demon you cannot kill. God has to kill.
Otherwise something else has to happen. Many great people go up to the peak and due to cut up they disappear. In politics, you see Khrushchev disappeared, nobody knows anything. Hitler disappeared, nobody knows. But that comes a cut up. So meditate to get rid of that demon, otherwise battlefield is the only answer. And sickness. Madhu kaita demon. Kare Satom mitham brahavaye swaha, satom mitham brahavaye swaha, swai swaha. Udaray devi swaha, udaray devi swaha, sanskruta swaha. Mohayatau swaha. Duradharsau swaha, duradharsau swaha, asurau swaha. Madhu kaichavau swaha, madhu kaichavau swaha. Prabodham jai स्वाहा जगह स्वामी स्वाहा जगह स्वामी स्वाहा नियताम स्वाहा अच्युतो लघु स्वाहा अच्युतो लघु स्वाहा बुधस्य कृताम स्वाहा बुधस्य कृताम स्वाहा बुधस्य कृताम मस्य स्वाहा हन्तुं मेतौ महासुरौ स्वाहा हन्तुं मेतौ महासुरौ स्वाहा. These mantras are not in your book, so just to chant. Durga Swaha, Durgarti Samani Swaha. Every word will be very similar, but completely different meaning. 32 times same word and 32 different meanings. Durga Swaha, center of the universe. Durgati Nasini Swaha, Durgati Nasini, destroyer of the calamity. Durga means your calamity. Durgati Samani Swaha, Durga Padvinivarini Swaha, Durga Padvinivarini. Durga means body, physical, mental, calamity comes there, she destroys. She meaning changing every time. Durgamachedini Swaha, Durgamachedini. Your path complicated, filled with junk, it destroys, make right path for it. Durga Sadhini Swaha. It organizes body to run properly, circulation, everything. Durga Nashini Swaha, Durga Nashini. It destroyer of limitations of the body. Every word different meaning. Durgato Dharini Swaha, Durgato Dharini. Releasing from Durgat, gone wrong way down, means destruction, miserable. Take up. Durga Nihantri Swaha, Durga Nihantri Swaha, Durga Mapaha Swaha, Durga Ma Jnanada Swaha, Durga Ma Jnanada Swaha. Durgam, transcendental. It gives you transcendental knowledge. Durga Daite Loka Davanala Swaha, Durga Daite Loka Davanala Swaha, Durga Ma Swaha. You cannot reach it, Durga. Word same. Durga Ma Loka Swaha, Durga Ma Loka. It is unusual life. It is everywhere present. It does not make any obstacle. Durga Ma Loka Swaha, Durga Ma Loka Swaha, Durga Matma Sarupini Swaha, Durga Matma Sarupini, Durga Matma Sarupini Swaha, Durga Matma Sarupini, Durga Marga Prada Swaha, Durga Marga Prada Swaha, Durga Ma Vidya Swaha, Durga Ma Trita Swaha, Durga Ma Trita Swaha, Durgama Jnana Sansana Swaha, Jnana Sansana Swaha, Durgama Dhyana Bhashini Swaha, Durgama Dhyana Bhashini, Durga Moha Swaha, Durgama Ga Swaha, Durgama Artha Sarupini Swaha, Durgama Artha Sarupini Swaha, Durgama Sura Hantri Swaha, Sura Hantri Swaha, Durgama Yuddha Dharini Swaha, Durgama Yuddha Dharini Swaha, Durga Mangi Swaha, Durgamata Swaha, Durgamya Swaha, Durga Meshuri Swaha, Durga Bhima Swaha, Durga Bhama Swaha,
दुर्गभा स्वाहा दुर्गतारिणी स्वाहा नमा बलिं इमां स्वाहा यस्तु दुर्गाया स्वाहा यस्तु दुर्गाया स्वाहा मम मानवा स्वाहा मम मानवा पठे स्वाहा सर्वभयान्मुक्तो स्वाहा सर्वभयान्मुक्तो स्वाहा भविष्यति न संशया स्वाहा भविष्यति न संशया स्वाहा ओम नमः शिवाय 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 स्वाहा ओके ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बन्धनम् सिद्ध कुंजिका स्तोत्रम सिद्ध कुंजिका स्तोत्रम स्वाहा शिव युवाच स्वाहा शृणु देवी स्वाहा प्रवक्ष्यामि स्वाहा कुंजिका स्तोत्रम स्वाहा उत्तमं स्वाहा येन स्वाहा मंत्र प्रभावेण स्वाहा मंत्र प्रभावेण स्वाहा चंडी जापा स्वाहा शुभो भवे स्वाहा न कवचम स्वाहा नार्गला स्तोत्रम स्वाहा कीलकं न स्वाहा कीलकं न स्वाहा न रहस्यकं स्वाहा न सुक्तं स्वाहा नापि ध्यानं स्वाहा ध्यानं च न स्वाहा न न्यासो स्वाहा न च वाचनं स्वाहा न च वाचनं स्वाहा कुंजिका पाठ मात्रेण स्वाहा कुंजिका पाठ मात्रेण स्वाहा दुर्गा पाठ फलं स्वाहा लभे स्वाहा अति गुह्यतरं स्वाहा देवी स्वाहा देवानामपि स्वाहा देवानामपि स्वाहा दुर्लभं स्वाहा गोपनीयं स्वाहा प्रयत्नेन स्वाहा सोयोनिरिव स्वाहा सोयोनिरिव स्वाहा पार्वती स्वाहा मारणं स्वाहा मोहनं स्वाहा वश्यं स्वाहा स्तम्भनोच्चाटनादिकं स्वाहा स्तम्भनोच्चाटनादिकं पाठमात्रेण स्वाहा संसिद्धे स्वाहा कुंजिका स्तोत्रं स्वाहा कुंजिका स्तोत्रं स्वाहा उत्तमं स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं स्वाहा चामुण्डायै विच्चे स्वाहा चामुण्डायै विच्चे ओम ऐं ह्रीं क्लीं स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं स्वाहा चामुण्डायै विच्चे स्वाहा चामुण्डायै विच्चे स्वाहा ओम ग्लौं हुं स्वाहा क्लीं जूं सः स्वाहा क्लीं जूं सः ज्वलय ज्वलय स्वाहा ज्वलय ज्वलय स्वाहा प्रज्वल प्रज्वल स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै
विच्चे स्वाहा ज्वल स्वाहा हम सम स्वाहा लं क्षम स्वाहा फट स्वाहा you cannot forget that mantra om Chindikaya Swam, Namah Chindikaya Swam, Namah Chindikaya Swam, Om Namah Chindikaya Swam, Namah Chindikaya Swam, Namah Chindikaya Swam, Namah Chindikaya Swam, Namah Chindikaya Namah Chindikaya Swam, Namah Chindikaya Swam, Namah Chindikaya Swam, Namah Chindikaya Namaste Swaha Rudra Rupine Swaha Rudra Rupine Namaste Swaha Madhu Mardini Swaha Madhu Mardini Namah Swaha Kaitavaharine Swaha Kaitavaharine Namaste Swaha Maheshardini Swaha Maheshardini Swaha Hlingkarim Swaha Pratipalika Swaha Klingkarim Swaha Klingkarim Swaha Kamarupine Swaha Vijay Rupe Swaha Vijay Rupe Swaha Namostute Swaha Chamunda Swaha Chandagati Swaha Cha Swaha Yaigari Swaha Yaigari Swaha Varadayini Swaha Vichye Swaha Cha Bhaida Swaha Cha Bhaida Swaha Nityam Swaha Namaste Mantra Rupini Swaha Namaste Mantra Rupini Swaha Dham Dhim Dhum Swaha Durjate Padni Swaha Bam Bim Boom Swaha Bam Bim Boom Swaha Bhagadishuri Swaha Kram Krim Krum Swaha Kram Krim Krum Swaha Kalika Devi Swaha Sam Sim Sum Swaha Sam Sim Sum Me Shubham Guru Swaha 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 Omkara Rupine Swaha Jam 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 Swaha Jam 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 Swaha Jambha Nadini Swaha Jambha Nadini Brahm Brim Brum Swaha Brahm Brim Brum Bhairavi Bhadre Swaha Bhavanyate Namo Namah Swaha Bhavanyate Namo Namah Am Swaha Kam Cham Swaha Tam Tam Swaha Pam Swaha Yam Swaha Sam Swaha Vim Swaha Tum Swaha Aim Swaha Vim Swaha Ham Swaha Sham Swaha Dijagram Dijagram Swaha Dijagram Dijagram Trutay Trutay Swaha Diptam Guru Swaha Guru Guru Swaha Bam Bim Boom Swaha Bam Bim Boom Swaha Parvati Purna Swaha Kam Khim Kum Swaha Kam Khim Kum Swaha Chechari Tatha Swaha Sam Sim Sum Swaha Sam Sim Sum Sapta Sati Devi Swaha Sapta Sati Devi Swaha Mantra Siddhim Kuru Sume Swaha Mantra Siddhim Kuru Sume Idam Tu Swaha Kunjika Sodram Swaha Mantra Jagarti Hetave Swaha Mantra
इंद्र जागर्ति हेतवे स्वाहा अभक्ते नैव स्वाहा दातव्यं स्वाहा गोपितं स्वाहा रक्ष पार्वती स्वाहा यस्तु कुंजिकया स्वाहा देवी स्वाहा हीनां स्वाहा सप्तशतीं पठे स्वाहा सप्तशतीं पठे न तस्यै जायते स्वाहा सिद्धि स्वाहा अरण्ये स्वाहा रोदनं यथा स्वाहा रोदनं यथा स्वाहा ओम नमः चंडिकाय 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 स्वाहा नमः चंडिकाय स्वाहा ओम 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 नमः चंडिकाय ओम नमः शिवाय स्वाहा ओम नमः शिवाय स्वाहा ओम नमः शिवाय स्वाहा ओम नमः शिवाय स्वाहा समान ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव वन्दनात् योर्मुक्षीयमामृता स्वाहा ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनान् मृत्योर्मुक्षीयमामृता स्वाहा ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं ओम त्र्यंबकं ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनान् मृत्योर्मुक्षीयमामृता स्वाहा ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं उर्वारुकमिव वन्दनान् मृत्योर्मुक्षीयमामृता स्वाहा ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनान् मुक्षीयमामृता स्वाहा ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् मृत्योर्मुक्षीयमामृता स्वाहा ओम नमः चंडिकाय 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 स्वाहा ओम सिंहस्ता शशिशेखरा मर्कतप्रख्यै चतुर्भिर्भुजै शङ्खं चक्रधनु सरांश ददति नेत्रैत्रभिः शोभिता आमुक्ताङ्गद हारकङ्कणरणत् काञ्चीरणन्नुपुरा दुर्गा दुर्गातिहारिणी भवतु नो रत्नोल्लसत्कुण्डला स्वाहा स्वाहा ओम अहं रुद्रेभि स्वाहा अहं रुद्रेभि स्वाहा वसुभि चरामि स्वाहा ओम अहं रुद्रेभिर्स्वाहा ओम अहं रुद्रेभिर्वसुभि चरामि स्वाहा अहम् आदित्यै स्वाहा अहम् आदित्यै स्वाहा उत विश्वदेवै स्वाहा अहं मित्रावर्णो भाविभर्मि स्वाहा अहं मित्रावर्णो भाविभर्मि स्वाहा अहम् इन्द्राग्नि स्वाहा अहं मशीनो भा स्वाहा अहं मशीनो भा स्वाहा अहं सोमं स्वाहा आहानसं बिभर्मि स्वाहा अहं सोमं महानसं बिभर्मि स्वाहा
अहं त्वष्टारं स्वाहा अहं त्वष्टारं स्वाहा उत पूषणं भगं स्वाहा उत पूषणं भगं स्वाहा अहं दधामि स्वाहा द्रविणं हविष्मते स्वाहा द्रविणं हविष्मते सुप्राव्ये स्वाहा यजमानाय स्वाहा सुन्वते स्वाहा अहं राष्ट्री स्वाहा संगमनी स्वाहा वसूनां स्वाहा चिकीतुषी स्वाहा प्रथमा स्वाहा यज्ञानां स्वाहा तां मां देवा स्वाहा ददधु स्वाहा रुद्रा स्वाहा भूरिस्तात्रां स्वाहा भूरिया वेशयन्तीं स्वाहा मया सोऽन्नं मत्ति स्वाहा यो विपश्यति स्वाहा यः प्राणिति स्वाहा यायीं शृणोत्युक्तं स्वाहा यायीं शृणोत्युक्तम् अमन्तवो स्वाहा मां स्वाहा ता उपक्षियन्ति स्वाहा श्रुधि श्रुत स्वाहा श्रद्धिवं ते वदामि स्वाहा श्रद्धिवं ते वदामि ओम नमः चंडिकाय स्वाहा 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 कमांड ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनम् तस्योर्मुक्षीयमामृता स्वाहा ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् अहमेव स्वाहा स्वयं निदं वदामि स्वाहा स्वयं निदं वदामि स्वाहा जुष्टं देवेभिर्स्वाहा देवेभिर्स्वाहा उत मानुषेभि स्वाहा यं कामये स्वाहा तं तं उग्रं गृह्णोमि स्वाहा तं तं उग्रं गृह्णोमि तं ब्रह्मणं स्वाहा तं ऋषिं स्वाहा तं सुमेधां स्वाहा अहं रुद्राय स्वाहा धनुरातनोमि स्वाहा ब्रह्मद्विषे स्वाहा सर्वे स्वाहा अन्तर्बाहु स्वाहा अन्तर्बाहु स्वाहा अहं जनाय स्वाहा समदं कृणोमि स्वाहा अहं द्यावा पृथिवी स्वाहा अहं द्यावा पृथिवी आविवेशा स्वाहा अहं सुवे स्वाहा पितरम् अस्ये मूर्धं स्वाहा मम योनिर् स्वाहा अप्सु स्वाहा अन्तः समुद्रे स्वाहा ततो वितिष्ठे स्वाहा भुवनानु स्वाहा विशो स्वाहा सुतामुद्यां स्वाहा वर्ष्मणोपस्पृशामि स्वाहा अहमेव स्वाहा वात इव स्वाहा
ब्रह्मामि स्वाहा आरभमाणा स्वाहा आरभमाणा भुवनानि विश्वा स्वाहा परो दिवा स्वाहा परयेना स्वाहा पृथिव्या स्वाहा एतावती महिना स्वाहा एतावती महिना स्वाहा संबहुवा स्वाहा ओम नमः चंडिकाय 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 ओम नमः चंडिकाय स्वाहा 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 ओम नमः चंडिकाय ओम नमः चंडिकाय स्वाहा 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 ओम नमः स्वाहा चंडिकाय स्वाम नमः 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 चंडिकाय स्वाम ओम नमः चंडिकाय स्वाम नमः चंडिकाय स्वाम नमः चंडिकाय स्वाम नमः चंडिकाय स्वाम नमः चंडिकाय ओम नमः चंडिकाय स्वाम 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 ओम नमः चंडिकाय स्वाम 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 नमः चंडिकाय ओम नमः चंडिकाय स्वाम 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 चंडिकाय स्वाम नमः चंडिकाय स्वाम नमः चंडिकाय स्वाम नमः चंडिकाय स्वाम नमः चंडिकाय स्वाम ओम नमः चंडिकाय स्वाम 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 नमः चंडिकाय ओम नमः चंडिकाय स्वाम नमः चंडिकाय स्वाम नमः चंडिकाय स्वाम नमः चंडिकाय स्वाहा थैंक यू ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वा क्षीयमामृता स्वाहा ओम नमः चंडिकाय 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं विचे स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे स्वाहा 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे नमः चंडिकाय स्वाहा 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 थैंक यू ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव वन्दना
मृत्योर्मुक्षीयमामृता स्वाहा ओम नमः चंडिकाय स्वाहा ओम नमः चंडिकाय स्वाहा ओम नमः चंडिकाय ओम नमः चंडिकाय स्वाहा ओम जयंती मंगला काली स्वाहा ओम जयंती मंगला काली अर्गला स्तोत्र ओम जयंती मंगला काली स्वाहा ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी स्वाहा भद्रकाली कपालिनी स्वाहा दुर्गा क्षमा शिवा दात्री स्वाहा शिवा दात्री स्वाहा स्वाहा सुधा नमोस्तुते स्वाहा सुधा नमोस्तुते स्वाहा जय तुम देवी चामुंडे स्वाहा जय तुम देवी चामुंडे जय भूतार्ति हारिणी स्वाहा जय भूतार्ति हारिणी जय सर्वगते देवी स्वाहा जय सर्वगते देवी स्वाहा काल रात्रि नमोस्तुते स्वाहा मधु कैटव वेधात्री स्वाहा मधु कैटव वेद्रावी विधात्री वरदे नमः स्वाहा विधात्री वरदे नमः स्वाहा रूपम देहि जयम देहि स्वाहा यशो देहि दिशो जहि स्वाहा यशो देहि दिशो जहि महिषासुर निर्नाशी स्वाहा महिषासुर निर्नाशी भक्तानां सुखदे नमः स्वाहा रूपं देहि जयं देहि स्वाहा यशो देहि दिशो जहि स्वाहा देहि स्वाहा यशो देहि दिशो जहि स्वाहा कृष्णेन संस्तुते देवी स्वाहा कृष्णेन संस्तुते देवी स्वाहा सत्सन्भक्त्या स्वाहा सदाम्बिके स्वाहा सदाम्बिके स्वाहा रूपं देहि जयं देहि स्वाहा यशो देहि दिशो जहि स्वाहा हिमाचल सुतानाथ स्वाहा संस्तुते परमेश्वरी स्वाहा रूपं देहि जयं देहि स्वाहा यशो देहि दिशो जहि स्वाहा इंद्राणी पति सन्भाव स्वाहा इंद्राणी पति सन्भाव स्वाहा पूजिते स्वाहा परमेश्वरी स्वाहा रूपं देहि जयं देहि स्वाहा यशो देहि दिशो जहि स्वाहा देवी स्वाहा प्रचंड दूरदंड स्वाहा दैत्य दर्भ विनाशिनी स्वाहा रूपं देहि जयं देहि स्वाहा रूपं देहि जयं देहि स्वाहा यशो देहि दिशो जहि स्वाहा देवी स्वाहा भक्त जनोद्दाम स्वाहा दत्तानंदोदयेम्बिके स्वाहा दत्तानंदोदयेम्बिके स्वाहा रूपं देहि जयं देहि स्वाहा यशो देहि दिशो जहि स्वाहा चतुर्भुजे स्वाहा प्रचंड दैत्य स्वाहा दर्पग्ने स्वाहा चंडिके स्वाहा प्रणताय मे स्वाहा रूपं
देहि जयं देहि स्वाहा रूपं देहि जयं देहि स्वाहा यशो देहि दिशो जहि स्वाहा पत्नी मनोरमां देहि स्वाहा मनोव्रतानुसारिणीं स्वाहा मनोव्रतानुसारिणीं तारिणीं स्वाहा दुर्गे संसार स्वाहा सागरस्य स्वाहा कुलोद्भवां स्वाहा रूपं देहि जयं देहि स्वाहा यशो देहि दिशो जहि स्वाहा इदं स्तोत्रं स्वाहा पठित्वा तु स्वाहा महास्तोत्रं पठेन्नरा स्वाहा महास्तोत्रं पठेन्नरा स तु स्वाहा सप्तशती संख्या स्वाहा वरम् आप्नोति स्वाहा दुर्लभं स्वाहा दुर्लभं ओम नमः चंडिकाय स्वाहा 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 ओम नमः चंडिकाय स्वाहा. God bless you this lovely day. Come on. Om Trayambakam Yajamahe Sugandhim Pushtivardanam Murvarukamiva Bandhanam Mrityurmukshinamamrita Swaha. Om Trayambakam Yajamahe Sugandhim Pushtivardanam Murvarukamiva Bandhanan Mrityurmukshinamamrita Swaha. Om Namah Chandikaya Swaha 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 Om Namah Chandikaya Rakta Bija Badhe Devi Swaha Rakta Bija Badhe Devi Swaha Chanda Munda Vinasini Swaha Rupam Dehi Jayam Dehi Swaha Rupam Dehi Jayam Dehi Yasho Dehi Disho Jahi Swaha Shumbha Seva Nishumbha Se Swaha Shumbha Seva Nishumbha Se Dhum Rakshase Cha Mardini Swaha Dhum Rakshase Mardini Rupam Dehi Jayam Dehi Swaha Yasho Dehi Disho Jahi Swaha Mandi Tangri Juge Devi Swaha Tangri Juge Devi Sarva Saubhagya Dayini Swaha Sarva Saubhagya Dayini Swaha Rupam Dehi Jayam Dehi Swaha Yasho Dehi Disho Jahi Swaha Achinta Rupa Charite Swaha Sarva Satru Vinashini Swaha Rupam Dehi Jayam Dehi Swaha Rupam Dehi Jayam Dehi Yasho Dehi Disho Jahi Swaha Natibhya Sarvada Bhaktya Swaha Natibhya Sarvada Bhaktya Swaha Chandike Duritapahe Swaha Rupam Dehi Jayam Dehi Swaha Rupam Dehi Jayam Dehi Swaha Yasho Dehi Disho Jahi Swaha Subhadhyo Bhakti Purvam Tvam Swaha Subhadhyo Bhakti Purvam Tvam Swaha Chandike Vyadhi Nasini Swaha Chandike Vyadhi Nasini Swaha Rupam Dehi Jayam Dehi Swaha Dehi Jayam Dehi Swaha Yasho Dehi Disho Jahi Swaha Chandike Swaha
सततं ये स्वाहा त्वाम् अर्चयन्ति स्वाहा इह भक्तिता स्वाहा रूपं देहि जयं देहि स्वाहा रूपं देहि जयं देहि स्वाहा यशो देहि दिशो जहि स्वाहा देहि सौभाग्यं स्वाहा आरोग्यं स्वाहा देहि मे स्वाहा परमं सुखं स्वाहा रूपं देहि जयं देहि स्वाहा यशो देहि दिशो जहि स्वाहा दिदेहि स्वाहा दिशतां नाशं स्वाहा दिदेहि स्वाहा बलमोचकै स्वाहा बलमोचकै स्वाहा रूपं देहि जयं देहि स्वाहा यशो देहि दिशो जहि स्वाहा यशो देहि दिशो जहि सुरासुर शिरो रत्न स्वाहा सुरासुर शिरो रत्न निकृष्ट चरणेऽम्बिके स्वाहा रूपं देहि जयं देहि स्वाहा रूपं देहि जयं देहि स्वाहा यशो देहि दिशो जहि स्वाहा विद्यावन्तं यशस्वन्तं स्वाहा लक्ष्मीवन्तं जनं च मां गुरु स्वाहा लक्ष्मीवन्तं च मां गुरु रूपं देहि जयं देहि स्वाहा यशो देहि दिशो जहि स्वाहा यशो देहि दिशो जहि प्रचण्ड दैत्य दर्पग्ने स्वाहा चण्डिके स्वाहा प्रणताय मे स्वाहा रूपं देहि जयं देहि स्वाहा रूपं देहि जयं स्वाम नमः चण्डिकाय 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 स्वाम ओम नमः चण्डिकाय स्वाम नमः चण्डिकाय स्वाम नमः चण्डिकाय स्वाम नमः चण्डिकाय स्वाम ओम नमः चण्डिकाय स्वाम नमः चण्डिकाय स्वाम नमः चण्डिकाय स्वाम नमः चण्डिकाय ओम नमः चण्डिकाय स्वाम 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 ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे ॐ ऐं ह्रीं क्लीं स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे स्वाहा चामुण्डाय विचे ॐ ऐं ह्रीं क्लीं स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे स्वाहा चामुण्डाय विचे ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे स्वाहा ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे स्वाहा चामुण्डाय विचे स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे स्वाहा ॐ नमः चण्डिकाय स्वाहा ॐ नमः शिवाय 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 स्वाहा
Om Namah Shivaya Swah, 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 Om Namah Shivaya Om Namah Shivaya Swah, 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 Namah Shivaya Swah, Om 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 Namah Shivaya Swah. Thank you. Om Namah Shivaya Swah, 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 Om Namah Shivaya Om Namah Shivaya Swah, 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 Namah Shivaya Swah, Om Namah Shivaya Swah, Om Namah Shivaya Swah, Om Namah Shivaya Swah, Om Shivaya Swah, Om Namah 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 Shivaya Swah. Brother. Om Namah Shivaya Swah, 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 Om Namah Shivaya Om Namah Shivaya Swah, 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 Om Namah Shivaya Om Namah Shivaya Swah, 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 Om Namah Shivaya Om Namah Shivaya Swah, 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 Om Namah Shivaya Om Namah Shivaya Swah, Om Namah Shivaya Swah, Om Namah Shivaya Swah, Om Namah Shivaya Swah, Namah Shivaya Swah, Om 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 Namah Shivaya Swah. Thank you. Om Namah Shivaya Swah, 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 Om Namah Shivaya Swah. Om Trayambakam Yajamahe Sugandhim Pushtivardanam Urvarukamiva Vandanam Mrityo Mukshiyamamritat Swaha. Om
त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा ॐ नमः शिवाय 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 स्वाहा नमः शिवाय स्वाहा ॐ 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 नमः शिवाय स्वाहा यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा ॐ नमः शिवाय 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 वैरादोऽस्मि शरणं प्राप्ता स्वां जगदम्बिके स्वाहा इदानीं मनुकम्प्योऽहं यथेच्छसि तथा कुरु स्वाहा अज्ञानात् विस्मृतिर्भ्रान्त्या यन्यूनम् अधिकं कृतं स्वाहा तत्सर्वं क्षम्यतां देवी प्रसीद परमेश्वरी स्वाहा कामेश्वरी जगन्माता सच्चिदानन्दविग्रहे स्वाहा ग्रहणार्चामि मां प्रीत्या प्रसीद परमेश्वरी स्वाहा सर्वरूपमयी देवी सर्वं देवीमयं जगत् स्वाहा अतोऽहं विश्वरूपां त्वां नमामि परमेश्वरीं स्वाहा यदक्षरं परिमृष्टं मात्राहीनं जयं भवे स्वाहा पूर्णं भवतु तत्सर्वं तत्प्रसादान्महेश्वरी स्वाहा यदात्र पाठे जगदम्बिके मया विसर्गबिन्दुक्षरहीनमीरितं तदा तु सम्पूर्णतमं प्रसादता संकल्पसिद्धि च सदैव जायतां स्वाहा यन्मात्रा बिन्दुबिन्दुद्युतय पदपदद्वन्द्ववर्णादिहीनं भक्त्या भक्त्यानुपूर्वं प्रसवकृतिवशात् व्यक्तमव्यक्तमं वा मोहादज्ञानतो वा पठितमपठितं साम्प्रतं ते सवेस्मिन् तत्सर्वं साङ्गमास्तां भगवति वर्धे तत्प्रसादात् प्रसीदा प्रसीद भगवत्यम्ब प्रसीद भक्तवत्सले प्रसादं कुरु मे देवी दुर्गे देवी नमोस्तुते स्वाहा इति अपराध क्षमापणे स्तोत्रं समाप्तम् ॐ तत्सत् ॐ नमः चण्डिकाय स्वाहा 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 ॐ नमः चण्डिकाय ॐ नमः चण्डिकाय स्वाहा ॐ नमः चण्डिकाय स्वाहा ॐ नमः चण्डिकाय स्वाहा ॐ नमः चण्डिकाय स्वाहा
चंडिकाय स्वाहा ओम नमः चंडिकाय ओम नमः चंडिकाय स्वाहा ओम नमः चंडिकाय स्वाहा ओम नमः चंडिकाय स्वाहा ओम नमः चंडिकाय स्वाहा ओम नमः चंडिकाय ओम नमः चंडिकाय स्वाहा ओम नमः चंडिकाय ओम सर्वं वै पूर्णत्वं स्वाहा ओम सर्वं वै पूर्णत्वं स्वाहा ओम सर्वं वै पूर्णत्वं स्वाहा ओम पूर्णमदा पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते तस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते स्वाहा अंतरिक्षं शांति पृथ्वी शांति आपा शांति ओषया शांति वनस्पतया शांति विश्वे देवा शांति ब्रह्म शांति सर्वभौम शांति शांतिरेव शांति सामा शांतिरेधि ओम शांति शांति